पतली ताऊ, कन्या की आवाज है। हाँ। ओ छोरे। कौन है? मैं हूँ एक लड़की। लड़की? हाँ। फिर इतना घोर जंगल आड़े क्यों फड़की? क्यों फड़की? हाँ। मुझे आपसे बहुत जरूरी बात करनी है। अच्छा। जी। करो। करो? आप करने के लिए तैयार हो? कती। तो मेरी बात सुनो। सुना। आपके रूप हुस्न को देख करके। हैं, हुसन हो है छोरियां का। नहीं, आपका रूप तो है। हाँ। आपके एक ये जो छोटे छोटे गाल हैं, ये जो आपके काले काले सी नाक है, हाँ। इनको देख करके मैं मोहित हो गई। अच्छा। टेंट भी फूट रही है पीछे से। मैं आपसे अब जो बात करना चाह रही हूँ ना, हाँ। वो बिल्कुल फीलिंग के साथ समझना। अच्छा। ये जो मेरा दिल है ना, हाँ। मेरा दिल आ गया आप पे। अच्छा, तेरा दिल आ गया? जी। वाह, बहुत बढ़िया बात, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। हेलो। हाँ। ये कोई आने की चीज होती है? और दिल आण की चीज है? हाँ जी। फिर? मेरा दिल आ गया तेरे पे। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ, शादी। शादी? जी। मैं तो जंगल बियाबान में लकड़ी काट्या करूँ, लकड़ी काट के लाला जी के घेर आऊँ। लाला रोटी दे दे, ये और बड़ा हो गया साला, शादी शब्द ही नहीं सुण्या। के हो है शादी? हैं? हाँ। शादी की नहीं पता? ना। ताऊ बता दी इसने शादी की। ताऊ के, ताऊ ने भी और बात का बेरा, शादी हो भी नहीं जानता। अच्छा। हाँ। ताऊ, कुर्ता ठीक कर ले। हाँ। देख, ताऊ नू कह रहे, ताऊ ने तो दो दो ले रखी है। हाँ। जीवे था वो भी कोई सी। ताऊ के दांत भी दो ही है। हाँ, ताऊ के दांत भी नू टूट रहे, जानू रसोई का जंगला नहीं पाट जाया करे। मेरी बात सुन। हाँ। तू शादी ब्याह नहीं जानता? ना। अरे पागल, चल शादी नहीं जानता, लव मैरिज तो जानता होगा? ना। अरे। बोल के बता, मतलब शादी में होया के करे? के हुए? हाँ। एक लड़का एक लड़की अग्नि के सामने सात फेरे लेते हैं, लड़का लड़की की मांग भरता है, मंगलसूत्र पहनाता है, और भी बहुत सारे काम होते हैं उसके बाद भी और पहले भी। उसने म्हारे जंगल में शादी नहीं कहते। फिर? उसने म्हारे जंगल में झींगा लाला कह्या करें। झींगा लाला? हाँ। अच्छा ठीक है, फिर तू नू समझ ले, मैं तेरे साथ में झींगा लाला करना चाहती हूँ। मेरी बात सुनो। हाँ। आपके लत्ते कपड़े वेशभूषा से ये पता चल रहा है कि आप किसी सेठ साहूकार या कोई राजा की छोरी हो। हाँ, बिल्कुल। मैं एक निर्धन गरीब लकड़हारा, तेरा मेरा मेल कोन्या, कोई और टोह। देखो, हाँ। मैंने अपने लिए सारी जगह अपने लिए मैंने पति टोह लिए, लेकिन मुझे आप जैसा नहीं मिला। अच्छा। आपके जैसा वर मुझे आज तक नहीं मिला, ये आप मिले हो, अब मैं आपके साथ शादी करूंगी। कुछ कहना चाहते हो? जी। कहिए। तो सुन ले मेरी बात। बता छोरे। हाँ। तन्ने दिक्कत के है, प्रॉब्लम के है? मन्ने दिक्कत यो है, बड़े बुजुर्ग न्यू कह्या करें, अक भाई गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। अच्छा। पहले अपना नाम बता, अपने कुल का नाम बता, अपने माँ बाप सबका नाम बता, और मेरा पूछ, उसके बाद में देखांगे। अच्छा चलो, पहले आप अपना नाम बताओ और नू बताओ। हाँ। कि घर में टोटल कितने मेंबर हैं? घर में? कौन कौन हो तुम? घर में हैं हम तीन आदमी। अच्छा। एक मेरी माँ, एक मेरा बाबू और तीसरा मैं। एक तू, एक तेरी माँ, एक तीसरा तेरे बापू। हाँ। ठीक है, तो और आपका नाम क्या है? मेरा नाम है सत्यवान। सत्यवान। हाँ। और मेरा नाम पूछो क्या है? के है? मेरा नाम है सावित्री। सावित्री। जी। फिर? देख, हमारी तो नू ए जोड़ी मिल गई, नाम राशि एक होगी दोनों की, सत्यवान सावित्री। नाम राशियां तो कुछ नहीं होता, राशि राम की रावण की भी एक थी, पर राम ने रावण मार्या। नाम राशि बामणां ने सिस्टम फेल कर दिया, कोई राशि रूशि नहीं होती। सुन, दिल मिलने चाहिए, राशियां के चक्कर में मत पड़े। तो दिल तो मिला लेंगे, तू मिलाएगा जब ही तो। अच्छा। हाँ। एक पागल है। हाँ। बिन शादी के जीवन अधूरा रहता है। अच्छा। कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए, और जो ना खाए वो भी पछताए। तेरी बात सुन के इच्छा तो मेरी है भी मैं ब्याह कर लूं। लेकिन मेरे घर में हम तीन आदमी हैं, मेरी माँ, मेरा बाबू और तीसरा मैं। मेरे माँ बाप दोनों आंधे हैं, उनकी सेवा करणिया मैं एक हूँ। पूरे दिन लकड़ी काट के और मैं लाला जी कै बेच के आऊँ, लाला दो वक्त का खाणा दे, दो रोटी दे हमने। अच्छा। दो नहीं, तीन। ओहो। लाला पूरे दिन की तीन रोटी दे है, एक मेरी माँ खा ले, एक मेरा बाबू खा ले, तीसरी बच जा तो मैं खा लूं। अब मैं तेरे तै ब्याह तो कर लूं, पर काल नै चाची तू के खावेगी? मैं खा लूंगी केला। हैं? केला? देख, बटर भंडार में चला करेंगे दोनों। केला कोन्या मिल्या करता। लाला केला नहीं देता, लाला दे रोटी वे भी तीन। कोई बात नहीं, देख, घर में कितनी रोटी आती है? तीन। तीन आती है। एक माँ खा ले, एक बाबू खा ले, तीसरी बच जा तो मैं खा लूं। तो कोई बात नहीं, तेरी रोटी में तो एक इतना छोटा सा टूक मैं भी ले लूंगी। मेरी रोटी में ओड़े एक टूक ले लाई। एक इतना छोटा सा। ओड़े एक सीना सारा तू बिलांद लेगी पूरी। अर वा मेरे बस की बात कोन्या। अर मैं ब्याह कर भी ल्यूं, फिर उसके बावजूद दिक्कत एक और आवे है। के? मेरे घर में दो खाट हैं। अच्छा जी। एक पे मेरी माँ सो जाए, एक पे मेरा बाबू सो जाए, बीच में दरी ही बिछा के मैं सो जाऊं, तू कित सोवेगी? कोई बात नहीं, बीच में हम भी सो जाएंगे दोनों। ले, बीच में मेरी माँ सूती, बगल में बाप सूत्या, मन्ने शर्म नहीं आओगी? अरे वो दोनों अंधे हैं। तो वे आंधे हैं, बहरे कोन्या, महसूस कर लेंगे। ओ छोरे लकड़हारे। ओए होए, जंगल बियाबान में इतनी पतली ताऊ कन्या की आवाज है। हाँ। ओ छोरे। कौन है? मैं हूँ एक लड़की। लड़की? हाँ। फिर इतना घोर जंगल आड़े क्यों फड़की? क्यों फड़की? हाँ। मुझे आपसे बहुत जरूरी बात करनी है। अच्छा। जी। करो। करो? आप करने के लिए तैयार हो? कती। तो मेरी बात सुनो। सुना। आपके रूप हुस्न को देख करके। है, हुसन हो है छोरियां का। नहीं, आपका रूप तो है। हाँ। आपके एक ये जो छोटे छोटे गाल हैं, ये जो आपके काले काले सी नाक है, हाँ। इनको देख करके मैं मोहित हो गई। अच्छा। ये टेंट भी फूट रही है पीछे से। मैं आपसे अब जो बात करना चाह रही हूँ ना, हाँ। वो बिल्कुल फीलिंग के साथ समझना। अच्छा। ये जो मेरा दिल है ना, हाँ। मेरा दिल आ गया आप पे। अच्छा, तेरा दिल आ गया? जी। वो बहुत बढ़िया बात, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। हेलो। हाँ। ये कोई आने की चीज होती है? और दिल आने की चीज है? हाँ जी। फिर? मेरा दिल आ गया तेरे पे, अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ, शादी। शादी? जी। मैं तो जंगल बियाबान में लकड़ी काट्या करूँ, लकड़ी काट के लाला जी के घेर आऊँ। लाला रोटी दे दे, ओड़ बड़ा हो गया, थोड़ा शादी शब्द ही नहीं सुना। के हो है शादी? हैं? हाँ। शादी की नहीं पता? ना। ताऊ बता दी इसने शादी की। ताऊ के, ताऊ ने भी और बात का बेरा, शादी हो भी नहीं जानता। अच्छा। हाँ। ताऊ, कुर्ता ठीक कर ले। हाँ। देख, ताऊ नू कह रहे, ताऊ ने तो दो दो ले रखी है। हाँ। जीवे था वो भी कोई सी। ताऊ के दांत भी दो ही है। हाँ, ताऊ के दांत भी नू टूट रहे, जानू रसोई का जंगला नहीं पाट जाया करे। मेरी बात सुन। हाँ। तू शादी ब्याह नहीं जानता? ना। अरे पागल, चल शादी नहीं जानता, लव मैरिज तो जानता होगा? ना। अरे। खोल के बता, मतलब शादी में होया के करे? के हुए? हाँ। एक लड़का एक लड़की अग्नि के सामने सात फेरे लेते हैं, लड़का लड़की की मांग भरता है, मंगलसूत्र बनाता है, और भी बहुत सारे काम होते हैं उसके बाद भी और पहले भी। उसने म्हारे जंगल में शादी नहीं कहते। फिर? उसने म्हारे जंगल में झींगा लाला कह्या करें। झींगा लाला? हाँ। अच्छा ठीक है, फिर तू नू समझ ले, मैं तेरे साथ में झींगा लाला करना चाहती हूँ। मेरी बात सुनो। हाँ। आपके लत्ते कपड़े वेशभूषा से ये पता चल रहा है कि आप किसी सेठ साहूकार या कोई राजा की छोरी हो। हाँ, बिल्कुल। मैं एक निर्धन गरीब लकड़हारा, तेरा मेरा मेल कोन्या, कोई और टोह। देखो, हाँ। मैंने अपने लिए सारी जगह अपने लिए मैंने पति टोह लिए, लेकिन मुझे आप जैसा नहीं मिला। अच्छा। आपके जैसा वर मुझे आज तक नहीं मिला, ये आप मिले हो, अब मैं आपके साथ शादी करूंगी। कुछ कहना चाहते हो? जी। कहिए। तो सुन ले मेरी बात। Hello, hello. तो सुन ले मेरी बात। कह दे। हो लकड़हारे मन्ने। ओ तेरा प्यार चाहिए से। प्यार? हाँ। से तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। से तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए से। राजा की छोरी राजकुमार चाहिए से। से तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। चुराऊं, जादू ने किया जादू। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, जादू ने किया जादू। कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। एक बार मैं नाची। तू बता छोरे। हाँ। तन्ने दिक्कत के है, प्रॉब्लम के है? मन्ने दिक्कत यो है, बड़े बुजुर्ग न्यू कहा करें, अक भाई गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। अच्छा। पहले अपना नाम बता, अपने कुल का नाम बता, अपने माँ बाप सबका नाम बता, और मेरा पूछ, उसके बाद में देखांगे। अच्छा चलो, पहले आप अपना नाम बताओ और नू बताओ। हाँ। कि घर में टोटल कितने मेंबर हैं? घर में? कौन कौन हो तुम? घर में हैं हम तीन आदमी। अच्छा। एक मेरी माँ, एक मेरा बाबू और तीसरा मैं। एक तू, एक तेरी माँ, एक तीसरा तेरे बापू। हाँ। ठीक है, तो और आपका नाम क्या है? मेरा नाम है सत्यवान। सत्यवान। हाँ। और मेरा नाम पूछो क्या है? के है? मेरा नाम है सावित्री। सावित्री। जी। फिर? देख, हमारी तो नुई जोड़ी मिल गई, नाम राशि एक होगी दोनों की, सत्यवान सावित्री। नाम राशियां तो कुछ नहीं होता, राशि राम की रावण की भी एक थी, पर राम ने रावण मार्या। नाम राशि बामणां ने सिस्टम फेल कर दिया, कोई राशि रूशि नहीं होती। सुन, दिल मिलने चाहिए, राशियां के चक्कर मत पड़े। तो दिल तो मिला लेंगे, तू मिलाएगा जब ही तो। अच्छा? हाँ। तो कह दे अपनी बात। अच्छा, तो सुन ले। दुल्हन तो जाएगी दूल्हे राजा के साथ, दुल्हन तो जाएगी दूल्हे राजा के साथ। सुनो ससुर जी, अब जिद छोड़ो, सुनो ससुर जी, अब जिद छोड़ो, मान मेरी बात। दुल्हन तो जाएगी दूल्हे राजा के साथ, दुल्हन तो जाएगी दूल्हे राजा के साथ। ओ बादरी! ओ तेरा कौन, तेरा कौन, कौन, ओ तेरा कौन नाम गाम इब तक पार्टी ना जान। तेरा कौन नाम गाम इब तक पार्टी ना जान। जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। महल हवेली, तन्ने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान। भरतार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। देख पागल। हाँ। बिन शादी के जीवन अधूरा रहता है। अच्छा। कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए, और जो ना खाए वो भी पछताए। तेरी बात सुन के इच्छा तो मेरी है भी मैं ब्याह कर लूं। लेकिन मेरे घर में हम तीन आदमी हैं, मेरी माँ, मेरा बाबू और तीसरा मैं। मेरे माँ बाप दोनों आंधे हैं, उनकी सेवा करणिया मैं एक हूँ। पूरे दिन लकड़ी काट के अर मैं लाला जी का बेच के आऊं, लाला दो वक्त का खाणा दे, दो रोटी दे हमने। अच्छा। दो नहीं, तीन। ओहो। लाला पूरे दिन की तीन रोटी दे है, एक मेरी माँ खा ले, एक मेरा बाबू खा ले, तीसरी बच जा तो मैं खा लूं। अब मैं तेरे तै ब्याह तो कर लूं, पर काल नै चाची तू के खावेगी? मैं खा लूंगी केला। हैं? केला? देख, बटर भंडार में चला करेंगे दोनों। केला कोन्या मिल्या करता। लाला केला नहीं देता, लाला दे रोटी वे भी तीन। कोई बात नहीं, देख, घर में कितनी रोटी आती है? तीन। तीन आती है। एक माँ खा ले, एक बाबू खा ले, तीसरी बच जा तो मैं खा लूं। तो कोई बात नहीं, तेरी रोटी में तो एक इतना छोटा सा टूक मैं भी ले लूंगी। मेरी रोटी में ओड्डे टूक ले लाई। एक इतना छोटा सा। ओड्डे सीना सारा तू बिलांद लेगी पूरी। अर वा मेरे बस की बात कोन्या। अर मैं ब्याह कर भी ल्यूं, फिर उसके बावजूद दिक्कत एक और आवे है। के? मेरे घर में दो खाट हैं। अच्छा जी। एक पे मेरी माँ सो जाए, एक पे मेरा बाबू सो जाए, बीच में दरी ही बिछा के मैं सो जाऊं, तू कित सोवेगी? कोई बात नहीं, बीच में हम भी सो जाएंगे दोनों। ले, बीच में मेरी माँ सूती, बगल में बाप सूत्या, मन्ने शर्म नहीं आओगी? अरे वो दोनों अंधे हैं। तो वे आंधे हैं, बहरे कोन्या, महसूस कर लेंगे। तू शादी की हाँ भर, मैं कर लूंगी सब कुछ एडजस्ट। अच्छा? हाँ। सुन ले मेरी बात। हाँ, सुन ले मेरी भी। सत्कार चाहिएगा। सै, सै, तो सै। सावित्री, अगर तन्ने इतनी बात कह दी तो मैं ब्याह तो कर लूंगा। जी। पर मेरे माँ बाप की सेवा तन्ने मेरे तै पहला करनी पड़ेगी। बिल्कुल, आपकी सेवा बाद में करूंगी, पहले आपकी माँ बाप की सेवा करूंगी। अरे नई बहू ने बालम जोड़ी।